पाटन के मोती। काय होथे बेटी? काबर नइ बोलव? आबे, आबे डोकरी दाई, ते साग कहिके मांगे तो रखा। काय होथे ओ? आय? नकटी होथे? कोन नकटी होथे ओ? मजाक करत हंव बेटी। मैं पाटन के मोटियारी आंव। मैं पाटन के मोटियारी आंव। मैं पाटन के मोटियारी आंव। छै लइका मइके मा बियाए, सात लइका ससुरारे मा ओ बहिनी, तभो ले अटल कुंवारी। अवइया जवइया के नइ हे ठिकाना। अच्छा। अवइया जवइया के नइ हे ठिकाना। तभो ले अटल कुंवारी हो। कइसे कइसे बजाथा रे किरा हो? का हो गे बकरी? बाजवट करू। का हो गे? नइ खाए का भाषा में लगता हो। कहाँ जाथस, कहाँ आथस, कोई रतन पता, हमला गाली देथस? भिड़िंग भाड़ंग, भिड़िंग भाड़ंग। हमला काबर दबाथस वो? चढ़ंग बड़ंग त खुदे गावत हे। कोन हस रे? हमन हा रामायण में बइठे हन वो। कहाँ बइठे हा? रामायण कहाथन वो। रामायण कहाथा? हाँ, अभी आज तक आरती वारती सब हो गे। पूरा खत्म। हाँ, कहाँ गए थे? लाला राज का रे? हाँ। आवाज नहीं दिखा था। हाँ, खुशी रह बेटा, भगवान अमर रखा रे। मैं कहाँ तो पाँव परे अभी हूँ। कहीं पाँव परत हँव दाई कहे हटकारे। अतेक तोर आशीर्वाद ह सजला जल हे। कतेक त, कतेक बढ़ गे तैं रे। रामायण म तब जा धर ले। वाह, त कसबो संगत करे ना दे, रामायणिक मन के त रामायण म जाथा ना मन। अउ तैं कसबो, कहाँ लागत हे मोटर वोटर धरे हस, हैं? का बतावँव बेटा लाला, इहाँ गे रहेंव, गौर माटी। हाँ। नतनी नइ गे हे झन गा। हाँ, हाँ, हाँ। ओखरे घर पाँच छह दिन रहि के आत हँव बेटा। हाँ। कहिस हवय, अउ रहि ले, अउ रहि ले, अइसे कहिके। हाँ। सुनती महूँ सुने रहेंव, हाँ। हमरो गाँव म काय भागवत होही, भागवत होही कहिके। आय? तब से गाँव म हाँका उका तक नइ पारय गा। तैं सबेल गंवा डरे जो। हाँ। भागवत होवत हे, हाँ। पटइल पारा छट्ठी होइस हे, हाँ, बाजा बाजिस हे, रामायण होइस हे, नाचा होइस हे, तैं सबेल गंवा डरे। त के दिन होगे होवत हे? हाँ? के दिन होगे? अरे आज आखिरी होगे हो। आज नइ पाहूँ का? कहाँ जाबे ते कहाँ करीब पा जाता हूँ, देखबे जाके तैं। भागवत कोती। नहीं लाला। हाँ? अइसे करी तो गाँव म कहीं रामायण होवय, कहीं तिहार होवय, हाँ। त हाँका पारा किरहा कोटवार मन हा, ये दर कइसे नइ पारिस गा? पारिस हो, तो नींद पड़ गई थी, तो कोन का करी? पारिस तो हाँका हो, कहाँ करे था? पा जाबे, पा जाबे, आज तुलसी बरसा हे, आज पा जाबे। आज तुलसी बरसा हे। आखिरी हे, त जाबे ना, तब थोड़ा बहुत पा ले, महाराज मन अभी घूमे रहे। जाथा बेटा। हाँ। आहा, घूमे तक नइ आवा रे, कतका पन हे दाई हा कहिके देखे तो आ जाते। हाँ, तैं भारी हमर सोर खबर करथस। वह 8 दिन 15 दिन ले गाँव म एकदम मोटा के स्मार्ट दिखत हे, रोटी सेवारी खा। तैं संतोष, तैं हरे। का हो? मोला तो डोकरा रहा त दौड़ दौड़ के आवय, अउ डोकरा के गेले एको दिन त चल तो कइसे करत हे कहिके एक दिन नइ आवय इहाँ। गे रहेंव त घर म ताला लगे रहिसे। मैं गे रहेंव, हाँ, ए सियनहिन ह सुने जाथे बने, अउ चेता दव कहिके, त तोर घर म ताला लगे रहिसे। आजे तो आथा गौर माटी ले गा। हाँ, वो तो आ गया, तो हम का करबो? त सबे गंवा देते हैं। त जा, कनी महाराज वाले पहुंचा देते। का तुलसी बरसा होही कि कहत रहिसे? लेवा बजावा इसे। ले ना त कुछ गुनगुनाबे त तो, तोरे पार बजाबो। तो देखा सुरता किसे? काखर? ए हाँ, हाँ। सियनहा रहा। हाँ, हमार हा। हाँ, त तो, वाह, वाह, वाह। हमला संग लगा लेते जोड़ी मा। काबर रोथस, तोरे पूछथन तो। हमला कइसे अकेला छोड़ के चल दिया मालिक मोर। त ये दी आगू करके रोना वोना ह कोन हे तेला देखी। हमर देवर आदमी भूखन रहिथे मालिक। ले भाई के डोकरी चुप रह, कइसे करबे ले भाई बता। आ तोर मोटरा वोटरा कहूँ जतर कतर रोथा तो? का कहत रहे? हाँ? काय कहत रहे? तैं सियनहा दुनों रहा, त डोली खार कोती जावा, अउ ददरिया गावा वो दुनों झन तुमन ह। तेला सुरता आ गिस वो। गा बेटा लाला, तैहा के बइहा ले गा। हाँ? जब हम एक खार म गाते, हाँ। ओ खार के आदमी सुन ले। हाँ। कोन गावत हे? राजो डोकरी आय। हाँ। राजो डोकरी, हाँ। अउ ओखर गोसइया। हाँ। मैं उठाते मोर गोसइया झोंकती, मोर गोसइया उठाती त मैं झोंकता। गौटिया मन फरमाइश देवत। हमला पन नींद वाला गौटिया तुमन ददरिया गावत हे। हाँ। हाँ। हाँ, हाँ, उहिला कहा था ना। त ए वो सियनही। ददरिया, ददरिया, गजल, कबाली, हिंदी, हाँ। आनी बानी बेटा। भारी तुमन कलाकार हे, दोनों झन हे तो। राधन पटवान। हैं? राधन पटवान। लता मंगेशकर। हाँ। नाम ले घलोक नहीं आवय। ईमान फेर रही नहीं मोर आवाज में। हाँ। हाँ। हाँ, तैं लता मंगेशकर ज्यादा आगे नहीं जाओगे। एकदम ताल म ताल। हाँ, तो ताल एकदम ठीक हे। जाथा बेटा। हाँ, जा, जा, मजा सकती है। कैसे गली में एकदम सुना से। कैसे महे, कैसे मुचमुचावत हस तू, का बात हे? आ बे आ। तीन बजावे। हे भगवान, हे राधा कृष्णा। काखर आँखी कान फूट गे रानी भड़वा मन के ओ। अतका जड़ आदमी नइ दिखत हे, कहाँ गय? कहाँ भगे देखी हमला ओ? तरा रोड म बइठे हँव, एके दरी आँखी कान मूंद के रेंगत हवय, उहाँ गाड़ा तेन मन हा। ए ओ डोकरी दाई। कोनो मन डोकरी कहिथे, तो चना रखवा रो, कहाँ रे किरहा आँखू मारा रे डोकरी वाले। ए ममा दाई। कोन हस गा? सीतली हो, सीतली। खुशी रह बेटा, खुशी रह। आशीर्वाद दे रहा, तब ले हुआ थे। कोनो परा परा चाहे घर परा, चिरम जीरा खुशी रह बेटा। कोने मेर ना की तेला देखे हस का रे? नहीं, नहीं देखा। ठाड़ परा बेलन का रंगत निकल के भड़वा। मैं कहूँ ना धर के लोग ठेकेदार है। कस वो? काय ह दुआरी म अपन बइठे हस, त गोड़ ला सड़क डहर काबर लमाए हस? गर्मी के मारे आज इतना गर्मी, इतना गरमत हे। बादर पाए के। बादर के नाम लेके। हाँ। कहाँ कुरिया पार घुसरत रही हवय वइसे कहिके। दुआरी म थोकन आराम कर लो, तेखर बाद घर म जहाँ कहिके यही में बइठे हँव बेटा। अब वो तो रेंगइया मन डहर त गोड़ लमा ले हस। भसरत ले उहिच म मैं अपन का देखत? कस रे छिटंगी। अरे छिटंगी न हो, सिटल्ली। बहुत कहा था छिटंगी कहिके रे। अरे, ले घरा नहीं आना हो। सिटल्ली कथे वो, सिटल्ली डोकरी दाई। जी भर नहीं कहता बेटा। हाँ, ठंडा में गुलाम बाजी नहीं खाती। कस रे सिटल्ली। का हो? काय लाल लाल तोर माथा में लगे हे रे? अच्छा। कब ले लगाए, कब ले लगाए धरे रे मार, गाड़ा पट्टा बरोबर, सेखिया कीरा नहीं तो। अरे मैं नहीं लगा हे वो। आपे आप लगिस हे। नहीं डोकरी दाई, तैं हम का जानबे? रामायण होइस, रामायण। कहाँ हे? ये हमरे गांव में रामायण होइस। चुप रे लबरा। लबरा कथे? तैं कहाँ चल रहे हो? मैं हाँ फोन ऊपर फोन करत रही बेटा। अच्छा। गोरमाटी वाली नतनीन हा। हाँ, हमर फूफा हो। हाँ। हाँ, हाँ, हाँ। आ जाते दाई, आ जाते, दू चार दिन रह जाते। हाँ। मैं कहता घर म कहीं बुता नहीं करा। अच्छा। जावा दू दिन नतनीन घर रह जा, वैसे कह के। हाँ। 5 दिन में आ जाता बेटा। वो 5-5 दिन ले रहे जो। हाँ। तभे तक आ जाऊंगे वो। लेखराम भाई घर छट्ठी होइस। हाँ। रगरा के रामायण मंडली आ रहिस। इतना सुंदर रामायण मंडली, इतना सुंदर रामायण मंडली, उही डहर ले मैं आ। ओ, इतना सुंदर रामायण मंडली, तो रगरा वाले डोकरा डोकरा मन के रे। अरे, उमन भले डोकरा हे, कथा हत नहीं हे डोकरा ना। भाई के? ता उही मेर सुने बइठे हंव ना, हाँ। ता ठाकुर हा मोरे भर म नहीं, सब जतका सुनइया रहिस हे, सबके माथा नीचे गुलाल लगा हे। ओखरे हो रामायण। अतरे भर बने तो कोनो दिन मजाक नहीं करे हे, फलाना हो जाई, ढेकाना हो जाई, तैं खुद अपन हाथ म लगा हो, बड़े मर मर हा। भगवान कसम अपन हाथ म नहीं लगा हो, रामायण सुने गे रहे ना, तब इतना आदमी, इतना आदमी, का सुंदर कथा, का सुंदर कथा कहत ही नहीं मान। महू उही में बइठे रहे, अउ उही डहर ले समाप्त होइस रामायण, तहाँ ले आवत हंव घर, त तैं ह गोड़ लमाए बइठे हस। तब पूरा समाप्त हो गई। हाँ। वाह। अइसे दरी गाँव म हांका पारा बेटा, कहीं चीज बर। त 5 दिन ले गाँव घूमत हस, त तोर गौर माटी जाही कोटवार हांका पारे रहो। त आज कोन सा कथा निकले रहिस? का सुंदर कथा, भगवान कसम, इतना रोए हे देखइया मन, इतना रोए हे। का करे बेटा, मोर सुरता आथे रे। वो का करे? तोर बाबा के। फेर खाली कुछ गोठे त बाबे के सुरता करथे। कोनो मेर ले। हाँ। भागवत सुन के आती। अच्छा, अच्छा, अच्छा। गीता रामायण देख के आती। हाँ। एक ठन बात ला मोला जगा जगा के, जगा जगा के चंडाल ह बतावा बेटा। हाँ, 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 सोए रहा था। आज दे रहती त मोर कहानी की त सब ले एक ठन बताती चितंगी। वो तो भाई के ना, वो 12 बरस की बचपन कौन के? मोला कुतिया बना के चल दी चितंगी रे। मोला आते ही इसने रोए ला। हमला कइसे छोड़ के निकल गे मालिक मोर। है ये खराब ना दुख पा है, मान लो, चुप। मोर सही जोड़ी सब ल मिले रे। हाँ, का हो? का मया करा, का मया करा चंडाल ह, लेकिन कइसे मोला निचट्टी आगी। हाँ, तो वहाँ चल देते, लहुट के थोड़े आ गया। ले भाई, चुप। ये देख, रामायण समाप्त हो गे हे, मैं जात हूँ घर डहर। घर डहर जात हूँ। सुन ना बेटा, सुन ना, बइठ ना रे। हाँ। मोर किस्मत म नइ रहिसे। हाँ, रामायण सुन। अबे दे, आज लास्ट हो गे कथा। हाँ, हाँ। कोन मेर के कथा निकले रहिसे, का होइस, कइसे होइस? हाँ। एक कनक मोर कान म सुना देते बेटा, मोरो पाप धोवा जाती। मर गया, अच्छा। सुना दे बेटा, सुना दे रे। त रामायण सुन के आत हँव तेला तोला सुनाहूँ वो। हाँ बेटा। देख, उमन ह ना 1.5-2 घंटा कथा कहे हे। हाँ। अउ 1.5-2 घंटा मैं तोर ले कथा नइ कहँव, मैं जाहूँ धान के पूरी बांधे ला। त जेन मेर ला सुने हस ततका ल बता दे ददा मोर। अच्छा, फंसई झूठ हो गई। त कोन जनी सिराय के रे? नइ सिराय हो। अच्छा सुन, वो रामायण मंडली वाले मन का सुंदर कथा निकाले रहिसे, राम बनवास वाले। ओहो। हाँ। भगवान राम, लक्ष्मण अउ सीता तीनों झन के बनवास हो गे। जंगल, देख कहाँ राजकुमार आय मन। तेन मन हा एक ठन अंगौछी मन पहिन के जंगल जंगल म घूमय। त कोन निकालिस घर ले ओखर मुर्दा गिरा तेन मन रे? अरे, त कथा सुन, कखरो मुर्दा झन निकाल। नहीं, आ तरा, आय, पुतरी बरोबर माता सीता। हव, हव, आय, हव। बालक छोटे छोटे, राम। का गलती करिस, कोन निकालिस ओखर मुर्दा रांधत हे ना? आय? कैकई माता वरदान मांगे रहिसे राजा दशरथ मेर, त उही वरदान ला मांग दिस, भरत के राज कैकई, कैकई मो महाप्रसाद मोर। हाँ, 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 सीताराम कही। कैकई के माता महाप्रसाद है। उही वरदान मांगे रहिसे भरत के राज तिलक अउ राम के बनवास। त राम भगवान, लक्ष्मण अउ सीता माता के बनवास होइस। हाँ। गली गली भटकय, जंगल जंगल घूमय, पाँव चप्पल नहीं, कांटा गला। जेला मन मैं अपन आँखी में देखत हँव, अइसे लगत रहिस टल्ली। अरे भाई, जंगल जंगल घूमत रहय। रातों रातों जंगल जंगल घूमत, चप्पल उप्पल पहिने नहीं रहिस। नहीं रहिस, कुछु नहीं रहिस। ए दाई। कुछु नहीं रहिस। अइसे मोला एकदम बतात हस, मोला किच्च ले लगत रहिस। मैं बतात हँव, देखइया मन तो रोवय बिकट हो। काला खावय? कांदा कुसा खावय, फल फूल ला खावय, पंचवटी में रहय, ए दाई। खदर के कुरिया बना रहय, उही कुरिया में रहय। त सूर्पनखा नाम के रावण के बहिनी सूर्पनखा जानथस तो? हाँ, जानत हँव, जानत हँव। तोरे सही रहिस होही। मजाको करथस कि हाँ, नहीं तो? महाराज तो मजाक करके फेर हंसवावय रोवय तेन ला। हाँ। वो सूर्पनखा आइस, अब आइस त राजकुमार मन ला देखिस, राम लक्ष्मण मन ला। हाँ, हाँ। मोहा गे बूढ़ी दाई, राम ला कहे मोला बना ले, लक्ष्मण ला कहे मोला बना ले। त ओखर मन के रूप वइसने रहिस बेटा, मनमोहक रूप। तब ले, हाँ। दूनों भाई गुसिया गे, लक्ष्मण ह ओखर नाक ला धनुष बाण म काट। वो नकटी होके अपन भाई मेर गइस लंका। बने काटा बेसिया के लगा। अई संग म ओखर का कथे पत्नी हे। हे ना भाई, आय? बने काम अब वो लक्ष्मण ला मजाक करत रहिस होही। हाँ। बने काटा। अब वो ह नकटी नाक ला धर के अपन भाई मेर गइस ना, ओखर भाई गुसिया करिस, मोर बहिनी के नाक ला काट दिस, अइसे कहिके माता सीता ला चोरा के ले गे। रावण ह। रावण ह। अते तोर मुर्दा गिरा हे, त बिचारी काबर हर के लेगिस होही, का ओखर बिगाड़े रहिसे? मोर बहिनी के नाक ला काट दिस कहिके। बदला। बदला लिस। अशोक वाटिका म लेग के सीता माता ल बइठार दिस। हाँ। अब एती भगवान मन खोजय, रो रो खोजय, रो रो खोजय, नइ पाइस। हनुमान सन मुलाकात होइस डोकरी दाई। हनुमान ह बानर सेना सकेलिस, हाँ। अउ सीता खोजे बर सबो झन निकलिस ना, हनुमान जी ह ना, 16 जोजन के समुद्र ला अलग उड़ात उड़ात गइस अउ लंका म पहुंच गइस। पूरा शुरू से आखिरी तक करे हे बेटा। हाँ, पूरा सुने हंव। अशोक वाटिका म गइस, माता सीता कथे, दाई, ए दे मैं भगवान के दूत आंव, मुंदरी चिन्हा भेजे हे, देख ले। हाँ। अइसे कहिस त वो मान गे। हाँ। मानिस त कथे, दाई, मैं ओतका दूर ले उड़ात आंव, मोला भूख लगत हे। त जान बेटा, बगीचा म तो महूं रहिथंव। हाँ। ओदे केरा हे, बिही हे, संतरा हे, सब हे। जेन ला मन लगी, तेन ला खा के। खा ले। तब बेंदरा जाय उपई। ओ, ना मत ले दादा, ना मत ले बेंदरा मन के। काबर? आदमी नहीं डरावा। ओ दिन तो मोर कुरिया म घुसर गे रहा। हाँ। हतरे, हतरे, हतरे कहत हे। आ मोला देखा, ई, ई, देखा। मैं कइसे करी दाई के, का कर बेटा? अति उपाय बेंदरा मन के रे। ताहले एक ठन फर ला खावय, पेड़ ला टोर दय, फर ला खावय, पेड़ ला टोर दय, अइसे कइसे करके अशोक वाटिका पूरा उजाड़ डरिस। रावण के। रावण के। बने उजाड़िस। है ना भाई? हाँ। रावण के दूत मन हे, हाँ। अउ हनुमान जी बांध के लंका म ले गे। हनुमान ला। हनुमान ला बांध के लेगिस त रावण, है? रावण परिवार के मन अतका डेंजर रहिस, सुखर रोना पारा ते मन। तुम्हारा बाबा ज्यादा डेंजर रहिस हो। तब रावण कथे, मोर अशोक वाटिका ल उजारे हे, हाँ। एला सजा मिलना चाही। त का सजा देई कि अइसे सुनता बांधी। हाँ। तब रावण कथे, बेंदरा मन के ज्यादा माया ओकर पूछी में रथे। पूछी में रथे। है ना भाई? हाँ। पूछी में आगी लगा दो अउ ढील दो। रावण के आर्डर ला पाके राक्षस मन एखर हनुमान जी पूछी कपड़ा लपेटिन, हाँ। अउ घी डालिन, हाँ। माचिस ला मार दिन, माचिस जब लगिस भंग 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 ओकर पूछी बरे लग गे। बरे लगिस ओहर। ये मकाम ले वो मकाम, ये महल ले वो महल, इतना कूदिस, इतना कूदिस, अउ सबके महल में से आगी लगा जाओ, छिटे रहो। हाँ। सोन के लंका भर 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 गे। अउ बर के जल के राख। ते मेरे भाखा कही रे, हाँ? भाखा कही रे। गोड़ौना नहीं तो। मोला काबर त मारथस ओ? भा, भा, भा। आज तो मजाक करेंगे, मारा तो शूटिंग करेंगे भाई। भगवान का। तो मेरे भाखा कही रे। तो मैं काबर भागूं, कथा तो सुना दी मेरे। कथा सुना, आ मैं हूँ कारू देवत बैठे हैं, सुघर लगत हे, बने लगत हे के, अब भर, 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 भर। ईमान डोकरी। तो भाग ले रे। अरे जल के सोन के मैं नहीं पतियावंव रे, मैं नहीं पतियावंव। आँखी देखा तो पतिया। अब ले भला बता। तब वो सोन के लंका चरित्र तैं आँखी में देखे तभे पतियाबे। आँखी में देखा, कइसे मरीज, कइसे जला तेला मोर आँखी में देखा। अइसे आँखी में देखबे? आँखी में देखा तो पतिया। रो रही आगे डोकरी तो मैं का करहूँ। एक काम कर, अभी तक कोन में बइठे हस? गर्मी के मारे परछी में बइठे हंव। अब वो काहे? ए हा, ए कुरिया ए मोर। आय ना भाई। भाई गे खादर वाले, आजे आवास आही, काले आवास आही कहाथे, सरपंच किहा मन ह, ए दरहार मोती नहीं, देना होट हो, देना होट देके, ओला काला बता। ए तोर बर खादर हे, लेकिन मोर बर तो सोन के महल हे। अउ सोन के महल ह कइसे जरी तेला मैं अब तोला बतात हंव। देखबे आँखी म। देखा तभे मैं पतियाहूँ। एती बर। वो तोर सोन के महल घुस रहो। समझ जा वो लंका हे। ये देख भैया। आओ, आओ। का का जोरे हे वो बेटा, वही मरे। का का जोरे हे ना, तूने खोल के नहीं देखे हम। ये दे तोर कुरिया भीतर, तोर गहना गुठा कपड़ा मन सब माढ़े। पूरा सब वही में माढ़े बेटा। आय ना, वो तोर सोन के महल बन गे। हाँ। बन गे नहीं? हाँ। अब हनुमान जी पूछी म आगी लगी। ला भाई। ये देख, हनुमान जी पूछी म आगी लग गे। ये देख, मैं बन गे हनुमान जी। ओला के टिका दे। अउ पूछी म आगी लग गे। हाँ। अरे दे, देख, सोन के, ये कइसे लगाई तो, ये दे। वो हनुमान जी इसमें हो भाई। जय भगवान। टमाटर खा लगा, लगा रे पूरा। मैं का कहे हंव, सोन के लंका कइसे? टमाटर पूरा हमारे लगी रे। अच्छा, अच्छा, अच्छा। टमाटर की दाई, टमाटर दाई, टमाटर दाई, लगा दी दाई। बोल के लंका भर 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 देख डोकरी। अरे कोन कपटी के ले मोहा बेंदरा, बने मोला अक्कल बतावा। अरे कोन कपटी के ले मोहा बेंदरा, बने मोला अक्कल बतावा। देख रे, अतका जड़ बस्ती म कोनो नइ सुनत हे दाई। अब रउरा ददा मोर घर म आगी लगा दिस, निकल लिया दाई हो। कतका खाना खाए, दम बोजा के हे, कोनो नइ सुनत हवा, रउरा ददा। चल, आज संडे, बहुत आज खाली मिलिस हे, अउ खाली मिलिस मोला हफ्ता लिखवाए जाना जरूरी हे। अउ आजकल थाना में पहिली जाबे खाली बूता ढूंढथे थानादार मन, पानी भर, झाड़ू मार, चाय ला, टाइम में जाना हे, चलना चाहिए। जाना हे मोला, अउ हफ्ता लिखवा के आना हे। चल, अब मोला सिटरनी ला पकड़ना हे अउ थाना में जाके रिपोर्ट करना हे अउ पकड़वाना हे अउ अंदर करना हे। चल, मैं जाओ। करना चाहे महूँ ला। अरे, तोर आँखी नइ दिखे का जी? राम राम, राम राम, मैं राम राम। जात हँव, कस रे कोटवार? कोटवार आदमी? हाँ, कहाँ जात हस? अरे मैं अतेक बड़े काम लेके निकलत हँव, त बीच में मोला धक्का मार सकता है? अतेक बड़े काम? हाँ। कोई घटना होगे का? अरे मैं तो बर्बाद हो गेंव कोटवार। तैं बर्बाद हो गे? मैं बर्बाद हो गेंव जी। का चीज में बर्बाद हो गे? मैं घी के धंधा वाले हँव। हाँ, हाँ। अरे एक झन कमिया लगाए रहेंव। हाँ, हाँ। ओखरे मेर बोहवा के जात रहेंव। हाँ। वो घी वाले मटकी मोर फोर दिस। हाँ। मोर पूरा घी नुकसान हो गे। हाँ। मैं थाना जात हँव रिपोर्ट करे बर। अच्छा, थाना जात हस? हाँ। अरे, महूँ तो हफ्ता लिखवाए जात हँव थाना। तहूँ जात हस? हाँ। अच्छा, अच्छा, थाना वाले ना पहचान कराबे मोला। हाँ। है नी? एक बार पहचान? हैं? खर्चा लगही। अब जतका भी खर्चा लग जाए, मैं ओला पकड़वाहूँ अउ अंदर कराहूँ मैं। त काखर बर खर्चा करबे? साहब बर। अरे मोर बर, तब तोर केस आगे बढ़ही। अच्छा, तोर बर करना है? का जी? अच्छा, अच्छा, चल ठीक है, दू चार पैसा ले ले, दे दूँ। नहीं, ज्यादा नहीं। का? आए बेरा एक ठन सफेद के ले देबे। सफेद के का जी, कपड़ा? अरे वो जी वो। अरे टहलू मन रंग बिरंग के नहीं पहिने गा, ये कोटवारी कपड़ा पहिनथे। अरे वो। हाँ। अच्छा, पिए वाले। आपसी से कहत हँव, आपसी से। काबर हमन पिनका, पिनका। मानिकपुरी आ नहीं। आपसी से चलथे ना? चल जाथे। हाँ, रुको। चोरी लुकस। ले चल ना, फेर जमाहूँ तोर बर। हाँ। केस ल बढ़ाना हे ना। अच्छा, अच्छा, अच्छा। तब तो काम आगे में बढ़ा, हाँ। ठीक है, ठीक है, ठीक है। वो लइका चिल्लाथे, माँ, माँ, बुला गे का? जोम से पिरात एकदम मोटा। चुप ना बेटी, ओतके ठन। मैं ना, ओकर जल्दी पाटिया, सीधा चल जहाँ थाना, वो सिटल्ली किरहा के देखे नहीं है, तेल ला देखा, हाँ, चल चली। एमा मोर लइका के दशा करे हस ना, ओला भेज डारा भालो, कोनो मोहल्ला तो मोहे अक्का बात। ये थान खमरिया मा, हैं? कैसे रुके, चल ना हो। ऐ? सेठ? अच्छा, कहाँ पान वाली? कहाँ जात हव? कोनो गाँव जात हव का? हाँ, ये कोन हे? मोर बेटी हे सेठ। तोर बेटी बहुत बड़ बाढ़ गे हो। पाँव पर लगे। खुशी रह, खुशी रह। देख तो, मैं काला बतावँव, बतावँव मन अक्का हे। ये पान वाली। हाँ। ये लइका मुँह कइसे तोपे काजल? देखाय काबिल नहीं हे अभी सेठ। अरे राम, राम, राम। ओ सितल्ली कीरा पाद भा। अच्छा, तो पर गोड़े धँसा देबे। ए पान वाली, ए तोर बेटी कइसे मुँह तोपे? दतैया चाब दे हे का? दतैया नहीं चाबे कोटवार। हैं? ओ सितल्ली कीरा हा मोर बेटी के देख मुँह पूरा नास कर दे। देख। एकदम किच्च ले हो गे हे ना? पूरा चाटे कीरा। करोटा फूले हे। देख। तोही चाबिस हे वो। हाँ। जात हँव, सीधा थाना जाना। कहाँ जात हे? थाना। अरे राम राम, ओही थाना तो महूँ जात हँव पान वाली। कइसे? मोला बर्बाद कर दिस ओ सितल्ली। उही सितल्ली? उही सितल्ली हे, मोर घी वाले मटकी फोड़ दिस अउ भाग गे, पाबे नहीं करे कुदान। मैं तो पा लेना, चला तो चली। चला। चलो, चलो, चलो। चलो। काय मारे हे, का रे बाप? कहाँ जाबे नोनी? चल, खाना खा। उनके हे तुम्हारा आखिरी कार मन हा। आय, अब का जा रोड में बैठे हा। अपट गे दाई, अपट गे वो। मैं का अपन मारे मार मारत हवा, ते मा, ये दाई। पापा ले बेटी, पापा। पापा ले था दीदी। आई, चंदा जो। हाँ। बने दिखत हस वो। ये देख, नोनी, देख तो। शादी करे के लायक हो गे हँव तो। हो गे, कोनो न के सगा आता सब करहूँ कहे रहे तो सितल्ली के मुर्दा निकल गे। का हो गे? देख तो, मोर बेटी के मुँह से एगो चाप दे। ई कामा लगवा डरे हा? लगवा दे ये। किरहन सितल्ली हे, देख, पूरा चाप दे हे दाई। झगड़ा लड़ाई होई हे। तभे चाबिस हो। तैं कहाँ जात हस सेठ? मैं सेठ हँव, मैं थाना जात हँव, मैं तो बर्बाद हो गेंव माता राम। का हो गे तोला? अउ घी धंधा करथँव नहीं मैं। हाँ। है नहीं? अब वो सितल्ली, सितल्ली कमिया लगा रहे हँव, मोर सब घी गंवा दिस, अब भाग गे, मैं रिपोर्ट करे जात हँव थाना। का बतावँव चंदा? कइसे दीदी, कइसे? ओही सितल्ली भड़ुआ हा। मोर घर में आगी लगा दिस बहिनी, कुछ नहीं बाँचिस, अरे देख पूरा राख हो गे। ये तोरे घर हे माता राम? त तुमन कहाँ जात हव? मैं थाना जात हँव। थाना? हाँ। महूँ चलत हँव, त मैं थाना जाहूँ, अउ किरहा बिना रपोटे नहीं छोड़ँव। चलो, चलो दीदी, चलो। किरहा रह तो, त उठाथस धुन मोला गुदगुदाथस। आय। नहीं। बड़ा दुकान गोठा है। हाँ। मत, वाह, सेठ हो तो। सियानी सही, सब मा सौरंग हे, गुद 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 बने लगत हे। ए, पकड़। कुछ, गंगा, वो काखर काखर आथे, उठा लेती। चल, चल, चल। एगो भूत मर जाती है। ए, हाँ। उठावे। देखा, आगे नहीं। तोरे कर दिखहूँ बेटी, नानचक म तोरे कर दिखहूँ, पुक पुक ले। सब एक दिन, सब वो है, एक दिन बराबर नहीं देता है। चला बेटी, चला। अउ बाप भर लेते हैं, ससुर भर मार लेते हैं, तब फिर वो हाथ मार मार होला। चलो तो फिर। यह तरफ लइका कोट करू काबर चबुआ होबे बेटी। तोर बानी दिखत हमरा तो नहीं वहाँ पर। डोकरी, बने तोर कनिहा चारों मुड़ा लिचिक लिचिक हगथे हो। कोटवार ता दीदी। कोटवार, अइसने तोर गोठिया धरम हे। आ, मारा था ना, सूटी मा। त काय पहिले छुमुक छुमुक बात थे हो? नहीं बहिनी, तोला का मतलब हे? अभी से तोर नौकरी धोवा दे, हाँ। मजाक के बेर मजाक करे कर भड़ुआ। हाँ, भाई के दीदी। नहीं कहा डोकरी दाई, नहीं कहा वो। मोर कनिहा तोर का मतलब हे? नहीं, डोकरी दाई, अब तो कही दिन का आए बात है। ज्यादा मत सोचिए। ओकर चाल में चलथे डोकरी दाई ह। अच्छा। माताराम, ए ले आराम कर, ए दे थाना म आगे। आगे? हाव, हाव। यही में तुमन आराम करव, मैं थानादार ला आवाज करत हंव। कुर्सी उर्सी नहीं हे रे? हैं? कुर्सी उर्सी? अरे थाना मा थानादार मन कुर्सी में बइठथे, आम जनता भुइयां में बइठथे। हाँ, बड़े हन त बड़े हन। हाँ, बड़े हन त बड़े हन। फुटिया भड़वा। अतका मोला काबर दबाथस डोकरी? बैठ दीदी, बैठ। बैठ। इतना खतरा हे डोकरी के भाई। अउ थानादार ला दबाबे ते दबाबे। खूब आवाज हे माताराम के। चिल्लावे ना। निकला ना रे, ए दरोगा हो। कहीं चिल्लाबे तब निकलही भाई। दरोगा। अरे थानादार हे, अभी नाश्ता करत हे। सेफ्टी के हे? अरे नाश्ता करत हे, नाश्ता। नाश्ता करत हे दीदी, सेफ्टी। बइठे, बइठे, बइठे खावत हे आनी बानी के। हाँ। कथे का पचा, दौड़ दौड़ सेफ्टी जावत हे। कैसे करी? ये डोकरी कोन? नहीं कोटवार। कोटवार साहब। हाँ। तो थाना वाले बुलावन का फिर भाई। मैं बुलात हंव ना, बुलात हंव। न चाय के, न नाश्ता के, कतेक बेर वो सेप्टिक में बैठा तो इतनी मच्छर होने चाहे बोला वो। ओह, साहब जी। अरे कैसे कोटवार? अरे, वो चार झन आए, इतना पागल कर दिन भाई मोला। तुम क्यों हो रहे पागल? अरे। कौन पागल आया है? अरे वो पागल आए हैं। अरे, थाने में पागल आया है? अरे। उसको अंदर बंद नहीं किए क्या? अरे पागल नहीं थे, गोठ में पागल कर दिन मोला। आप मोला नाश्ता करत कहा था तो सेप्टिक के हे कहा थे। अभी आए सेप्टिक से? अरे पहले कहाँ गए हो साहब जी? अच्छा, पहले से आए हैं। हाँ। इधर आओ। अच्छा, ये बताओ। हाँ। कौन पागल आया है, उसको पहले लाओ। तो मैं रिपोर्ट करे ला आए हैं कहा था। अच्छा, रिपोर्ट दर्ज करवाने आया है? हाँ, हाँ। कौन आया पहले? सेठ पहले आए हैं। अंदर भेजो उसको। सेठ साहब आगे हे, अंदर बुलाथे। ए कोटवार, आय? तोला खाना उना मिलथे धुन नइ मिले? खाना मिलथे ना जी। त तुला उठा बेरा। त मोला काबर गाली देथा तो? चल मैं आवत हूँ तोर बर। विचित्र खतरा हे डोकरी हो भाई। चल तोर बलाथे। मोला? हाँ। अच्छा, अच्छा, अच्छा। कोटवार हे, कतका पन हे, पुलिस कतका पन होही वो मैं पान आव घर। नमस्कार सर जी। नमस्कार, नमस्कार। कैसे आना हो सेठ? मैं रिपोर्ट करे बर आया हूँ। रिपोर्ट दर्ज करवाने आए हो? हाँ। अरे कोटवार। अच्छा। फाइल लेकर आओ। लो साहब। तुमन लाए थारी हो। मैं कहाँ लाया थारी दीदी? वो सुनावत थारी लाव कहा थी। वो थारी का करी बहिनी? कहूँ खाना उना दे बर होही। अरे थारी नहीं कहा थे माता राम। फाइल, फाइल मतलब नाव लिखत हे। तोला थारी कहा थे। लिखे कहा थे। Copy, copy. हाँ। रजिस्टर। फाइल नहीं तो मैं। कौन सुनाथे कर? पंडित तेल मांग के पटई करा। ओखर कान पर माइक लगाए लगे हे। अच्छा, मोर नाम लिख दे का जी? नाम बताओ। अच्छा, अच्छा। नाम बताओ, हाँ। नाम बताओ जी। जसरू सेठ। अच्छा। के रहने वाले हो? कहाँ के रहने वाले हो? खमरिया। हाँ, खमरिया। हाँ। अच्छा, ठीक। तुम्हारे पिताजी का नाम? भिखारी। माता जी का नाम? बढ़िया। हाँ, क्या रिपोर्ट लिखवाना है? रिपोर्ट, मैं घी के धंधा वाला हूँ साहब। अच्छा, घी की बिजनेस करते हो? हाँ। हाँ, तो क्या हुआ? एक झन कमिया लगा रहेंव ना, वो घी ल मोर फोर फार दिस, मरकी हरकी ला, घी ल जमीन में गंवा दिस, मैं बर्बाद हो गयेंव सेठ। अच्छा, उसका क्या नाम था? ओखर नाम सिटल्ली। क्या? सिटल्ली। सिटल्ली? हाँ, हाँ। अच्छा। लेकिन लंबा हाथ मारे सेठ तो। बहुत अक होतिस वो ह, 15 किलो रहिस घी। ऐसे? हाँ। चलो ठीक, बैठो। 1200 किलो। हाँ, घी खावे 1200 किलो दीदी। भैंसी के, गाय के तो 14-15 कम ही। 16 गाय के। 16 ही हो गए। तो थोड़ा करके नुकसान हो बेचारे। अउ बचे सेठ। और कौन आया? सेठ के बदला में अउ आगे घर। भेजो अंदर। ओ पान वाली। कैसे बोल रहा? अंदर के भीतरी बुलाथे साहब। अच्छा। हाँ। जाबो, कब चला? अच्छा, चला ना तो। साहब, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। अच्छा, ओ चंदा भाई। हाँ। क्यों, तुम्हारा धंधा ठीक चल रहा है? पूरा लूज हो गए। लूज हो गए हे? पान नहीं आवत हे का? क्यों रे कोटवार? हैं? चंदा भाई कैसे? अरे मैं बताहूँ, तुमला परेशानी हो जाए। कैसे? मैं बताहूँ तो तुमला परेशानी हो। अरे, हमें क्यों परेशानी होगा? क्या है बताओ, कैसे? मैं रिपोर्ट लिखवाना है। हाँ, रिपोर्ट लिखवाने आए हो? हाँ। नाम क्या है? चंदा बाई। हाँ। तुम्हारे पति का नाम? तोर पति के नाम ला कह, तोर पति के नाम ला। मोर? हाँ, हाँ। कमलेश। तोर गोसैया के नाम पूछे वो। वो का है तो? अलग अलग होथे, पति अउ गोसैया। अच्छा। हाँ? हाँ। इसके बारे में रिपोर्ट लिखवानी, क्या है? क्या हुआ? सिटल्ली हा मोर बेटी के मुंह पूरा फुलो दे, चाप दे हे। ओंठ ला देखा सीधे पूरा। मतलब जूठा कर दे कि थे? अरे कोटवार। आए? अच्छा, तुम्हारी लड़की की होंठ को काट दिए? हाँ। क्यों काट दिया? मैं काला जानंव दादा, पान खाए रहिसे। पानी की। तुम्हारी लड़की कहाँ है? हवा दे। बुलाओ उसको। पूजा। ए बेटी, जैसे कही तैसे करबे। हाँ। ए लड़की आय साहब। नमस्कार साहब। नमस्कार। ओ चंदा बाई, यही तुम्हारी लड़की है? हाँ, देख, मत, मत, मत। अरे दिखाओ, दिखाओ, दिखाओ। बोल, दिखाओ। अच्छा, ऐसा करो, तुम लोग बाहर जाओ, कोटवार तुम बाहर जाओ, तुम अंदर आओ और दिखाओ। अरे खोल लो, खोलो। अच्छा, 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 बंद करो, बंद करो। मतलब जूठा कर दे, जूठा कर दे। पढ़ती हो? पढ़ी हो? क्या पढ़ती हो? अच्छा, 10वीं पढ़ती हो। तो घर में आकर काटा है कि कहाँ? बाहर में, बाहर में। बाहर कहाँ गए थे? बोरिंग में, बोरिंग में। अच्छा, नल गए थे पानी भरने? हाँ। अच्छा, अच्छा, जाओ बैठो। साहब। हाँ। मोला डर लगत, मैं जाओ। जाओ, बैठो। माताराम। और कौन है? ए, वो आहे डोकरी, डोकरी। खतरा हे वो। उखर ले खतरा हे, तीनों खतरा हे वो। हाँ। भेजो उसको। अंदर के भीतरी बलाथे। आय? तोला बलावत हे। अंदर के भीतरी मा? हाँ साहब, हाजिरी लेही, हाजिरी। तो अंदर के भीतरी मा मोला काबर बलावत हे? अभी कागज बर आय हे। रपोटे ला। रपोटे नहीं वो, रिपोर्ट करवाय ला। हाँ, रिपोर्ट कराय ला। हाँ, चल, चल बलाथे। त अंदर के भीतरी में बलावत हे। हाँ। जा ना दीदी, जा। जा, जा, जा। उठा ले। उठावा का हो? हवा, हवा। उठ, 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 उठ। कुर्सी पे बैठेला। चटर हो। ए दादा। अच्छा। यही डोकरी हरे। कहाँ हे? कतका बेरा हे? काला कहिथे? वो दरोगा कतका बेरा हे? आय? आ तो वो तो तोर आगू म खड़े, तेला उठा दे। कोन हे? हे! तो दबाओ बाबा। तो क्यों किया? अरे! तो दबावा था बोला। ए, माता। तो अपन को सजा नहीं दबा है। वो कहाँ दरोगा फेंक मारे? तुम किसको पूछ रहे हो? अतका देर थाना में न अंखा, पंखा। अच्छा, पंखे में बैठोगी? अरे कोटवार। पानी मंगा दे बेटा, एक गिलास। ये नौवाँ नंबर वाला, नौवाँ नंबर में ले जाओ इसको। उठो। नौवाँ नंबर में? क्यों माताराम, दिखाई नहीं दे रहे क्या? मैं थाने में, तुमको दिखाई नहीं दे रहे क्या? कहीं पुलिस आ गया। तुमको कैसे लगा? हैं? मेरे कुर्सी में आकर बैठ गई। अरे, बैठो माताराम, बैठो। सही में। क्या मेरे सर में बैठोगे? सर में बैठ जाओगे क्या? फिर दबाए बोला। अरे, मेरी आवाज ही ऐसा है। बैठो माताराम। ऊंचा आवाज में मैं टेंशन बर्दाश्त नहीं करता। अच्छा, कोई ऊंचे से आवाज से बोलता है, उसको तुम टेंशन समझते हो, है? खांसी आ जाती है बोला। हाँ। अच्छा, ये बताओ माताराम, यहाँ क्या करने आई हो? रिपोर्ट लिखवा दादा। अच्छा, रिपोर्ट लिखवाने आई हो? हाँ। कौन क्या कर दिया? का मैं बतावां दादा, मैं अपन नतनीन घर गे रहें। अच्छा। नतनीन घर ले आए हंव, त परछी म बइठे रहें, बाहर पार। अब ओती बर ले घूमत घूमत आइस। अब मार ठान मोर पर भर गे। अब ओला मैं गाली भुगतान दे देंव। अब देखें कहाँ ले। रिपोर्ट क्या चीज की लिखवाने आई हो? मोर घर क्या चोरी हुई है? घर ला आगी लगा दिस दादा मोर। अच्छा, आग लगी घर में? नहीं तो देखे रहा है। खतरा हे डोकरी हे ना। का चीज बरत हे? रिपोर्ट लिखवा, चली, चली खवा। हाँ, ठीक, ठीक। अच्छा, घर में आग लग गया, इसकी रिपोर्ट लिखवाने हैं? हाँ। आग अपने आप से लगा कि किसी ने लगा दिया? किसी ने लगा दिया आग? अपने आप लगिस। आग लगा के लगही, अपने आप लग है। किसने लगाया? सिटल्ली। अच्छा। जो भी आया ना, एक ही नाम ले रहा है सब, सिटल्ली, सिटल्ली। कितने सिटल्ली है? अरे माँ, कहाँ जाना सेठ है, वो भी यानी रिपोर्ट लिखवाने आया सिटल्ली के नाम से। हाँ। वो चंदा बाई पान ठेले वाली है, हाँ, वो भी यानी सिटल्ली से। हाँ, हाँ। अरे माताराम आई है, ये भी सिटल्ली। न मोर घर छवैया, न मोर घर के रेख देख करैया, आय, अब मैं काखर दुआरी में, कोन मोला राखही? अब ओखर नहीं बनही, मैं तोर घर में रहिहूँ मैं। अरे ठीक बात, थाने में रहोगी? थाने में रहोगी? पहले अपना नाम बताओ। मोर नाम जगरा बाई। जगरा बाई? जगरा बाई के झगरा बाई? जगरा, जगरा। जगरा बाई। हाँ। तुम्हारे पति का नाम? पति अत नहीं है। अगर नाम बात हो है। धीरे से बोलो, धीरे से, टेंशन हो जाए। तुम्हारे पति यानी? नहीं है दादा, नहीं है, नहीं है, नहीं है। अरे रोना नहीं, रोना नहीं। 5 साल हो गए, नहीं है। खत्म हो गए? खत्म। तो नाम क्या था, ये तो बताओ। लतेल। अच्छा, तो नाम लतेल है, ठीक। रिपोर्ट किसके बारे में लिखवाने आई हो? सिटल्ली। सिटल्ली ने तुम्हारे घर को आग लगा दिया ना? हाँ दादा। ठीक, जाओ बैठो वहाँ। बाहर में बैठा था, बाहर में। और बच्चे कितने हैं तुम्हारे? 12। हाँ। 12 बच्चे हैं तुम्हारे? लग तो नहीं रही हो तुम 12 बच्ची के माँ हो? बैठो वहां, जाओ। उठाओ उसको, उठाना पड़ेगा। 12 बच्चा जैसे नहीं लग रहा था, किसी को धर के लाया हूँ मैं। उठाओ। ये धर ना रे, सीधा रही तो। खतरा हे, डोकरी हे ना। नाश्ता उस्ता नहीं मांगा बाबा। हाँ। नाश्ता उस्ता। हाँ, आलू गुंडा मंगवा, हाँ। माताराम, हमारे यहाँ नाश्ता दूसरे प्रकार के मिलता है, खाओगी? खाओगी क्या? बैठो, नाश्ता मिल जाएगा। ए कोटवार। हाँ। जाओ, इन लोगों के लिए चाय बोल के आना। चाय? ए साहब, चाय बनाना है। बनत हे साहब, बनत हे। सुनो। हाँ। चार केस आया है और एक ही के नाम से आया है, सिटल्ली। लेकिन एक ठन बात हे साहब। हाँ। मैं एक सिटल्ली जानता हूँ। जानते हो? हाँ। देखो, एक सिटल्ली को तुम जानते हो, कोई भी सिटल्ली हो, उसको पकड़ कर लाओ, उसके बारे में फिर हम पता करेंगे। जाओ। ठीक। तो मैं जात हूँ बाजार चौक। हाँ। काबर वो बाजार चौक में रहिथे, अउ वही तरफ ले मोर धर के लात हूँ। ठीक है, जाओ। चलो, वो सिटल्ली खोजो, कोन डहर हे ते। वो खाली बाजारे चौक में रहिथे, ओला काबर दम सड़ा के मारना हे, कोनो चाय पिला दे, कोनो नाश्ता करवा दे, ओखर टाइम पास हो जाथे। थोड़े। मत ना खवाए मोला ओ, मत ना खवाए मोला ओ, मैं तो जय राम कोटवार। जय राम, जय राम। कोन डहर ले आवत हस? अरे, जेठाला आदमी का काम भैया, घूमत हूँ गली गली। सिटल्ली। हाँ? अरे, बहुत बहुत असकट लगत हे यार। सरकारी आदमी कहाँ असकट लगही भाई? का हे, बात अइसे हे। हाँ। थाना में कहूँ ड्यूटी होही। अच्छा, अच्छा। तब जाना था तो वो बूता करो, वो बूता करो, वो बूता करो, अइसे करके तो टाइम पास हो जाथे। हाँ, हाँ। अब आज थानादार छुट्टी में हे। अच्छा, अच्छा, हाँ, छुट्टी में? हाँ, संडे हे। अच्छा, ठीक, ठीक, ठीक। आज अइसे मोला ड्यूटी दे दिस यार, अपन घूमे निकल गे, छुट्टी हे कहिके। तो भाई देख, सरकारी आदमी मन, बड़े अफसर मन ना, इतवार अउ ओखर बात ला नहीं काट सकत हे बड़े आदमी के। हाँ, अपन फैमिली धर के घूमे जाथे। हाँ, हाँ, बात अइसे हे। आज कुछ जमाथे का? काला जमाबे भैया, देख ना, कुछ गलती नहीं करे, मोला मत जमा। अरे वो सब जमाए नहीं कहा जी। थाना तक खाली हे। हाँ, थाना खाली। हाँ। अच्छा, अच्छा। मात्र मैं ही बस हूँ। अकेला? हाँ। अच्छा, अच्छा, अच्छा। अउ सामान ला देखे हों खिड़की में ले ना। हाँ। सामान ला। अच्छा, अच्छा। मैं कहे हों, अकेला मत जमाई नहीं यार। हाँ। दू झन रहिबे, तो गोठियात बतात रहिबे, तो हाँ। एक काम हे यार। काय? आज दोनों झन चल चली। थाना? थाना। अउ दबाओ यार, एक ठन टाइम पास हो जाए। साहब नहीं हे ना? नहीं हे ना? चल, तो टाइम पास में नहीं। हाँ, चल भाई। चल, चल, चल। आज हे, एक ठन टाइम पास नहीं होय ना। हाँ, क्या भारी घूम था यार, सिटल्ली दे। ओ भाई, झन पूछ। है ना? हाँ। तो आप मन यही में रहो। अरे, अरे, कितना सजा हे यार। नवा नवा अपन चांस ले दिखाई थाना अरे, मन। कोटवार मन से काम करता यार। है ना? ये कौन है? तो हम दिखाई दे रहे हैं। हाँ साहब। कौन है? ए, सिटल्ली। यही सिटल्ली। क्यों बे? दादा, नहीं बाचा, मोरी किया। तुम ही सिटल्ली हो? साला इतना केस किए हैं? केस? क्यों बे? का केस कर डाले मोर दादा? क्या केस किया अभी बताता हूँ, तुमसे पता चलेगा कि क्या क्या केस किया हो। अरे सेठ को बुलाओ। ए, सेठ। चुप। मैं एक सीटर ले लाए हो, त पहचान कोन सीटर लेथे? क्यों सेठ? हाँ। जो तुम बता रहे थे सिटरली, यही थोड़ी है? यही है साहब। यही है। कैसे? कैसे? कैसे मोर घिव गंवा भागे हे? बने, बने। हाँ, बने, बने नहीं हमारे होते होते तो पैसा को नुकसान कर देते हैं। इधर आओ सेठ, इधर आओ। तो साहब। पहचान लिया ना, यही सिटरली। हाँ, यही यार, दादा। क्यों बे सिटरली? पहचान रहे हो इसको? मैं जानत हूँ, जानत हूँ दादा। हैं? जानत हूँ। क्यों भाई? हाँ। इसके अंदर घी को कितना ये दादा वो फेंक कर भाग रहा है। इतना पाछू डाल रहा है। दिखा लाठी। नहीं साहब, सुना, सुना, सुना। क्यों भाई? नहीं, मार लूँ, तुम्हें जतका रही ततका मार लूँ दादा। अच्छा, ये रिपोर्ट करे हे। हाँ। का रिपोर्ट करे हे? मोर घिव गंवाए हे। अच्छा, ओकर रिपोर्ट करवाए हे। हाँ। देखा साहब, थोकन मोर बयान ला सुन लू, तहाँ मोर सजा दा चाहे मारा। अच्छा, बताओ। अच्छा, ये सेठ ह रिपोर्ट करे हे कि सिटरली मोर घी गंवाए हे। हाँ। ठीक हे साहब, मैं एकर में लगे नौकरी। अच्छा। ध्यान से सुनिहा भाई। हाँ, हाँ, हाँ। एकर में लगे हे नौकरी। त मोला कथे सिटरली, घीव ला मुड़ में बोह के, अब मोर पाछू पाछू ते घूमबे अउ चिल्लाबे। ठीक है, उसका रोजगार है वो। हाँ, ओकर रोजगार है। हाँ। त ये ह आगू आगू जाए, मैं पाछू पाछू गेंव साहब। अउ मुड़ में अइसे बोहे रहंव, अउ पकड़े रहंव, अउ चिल्लावंव। ओकर बाद ये कथे, "कस रे सिटरली, तैं का जात हस रे?" त मैं कहेंव, "मैं पटई ल मरा रहंव।" अच्छा। साग भाजी लगाथन हमन। ठीक। अपन जात ला बढ़िया बताए। हाँ, कोटवार। हाँ, हाँ। त ये कथे, "कस रे, तैं पटई सगा हस, त का चीज म जादा फायदा मिलथे?" त मैं बताएंव एला सेठ, भांटा रमकेरिया मन तो रुको, रुको। सेठ, ये बता रहे हैं वो सही बात है? हाँ, सही बात है, सही बात है। ऐसे किए थे बात? हाँ, मैं इसलिए पूछ रहे थे ना? हाँ, हाँ। बताओ रे। ते रमकेरिया, चुचुकिया, बरबट्टी मन कम वजन हे। हाँ। ज्यादा तोला फायदा लेना हे, कोहड़ा में ज्यादा मिलथे केहेंव मैं। अच्छा। काबर बड़े बड़े रथे, वजन रथे। हाँ। कीमत में भरा जाथे केहेंव। ये कथे रे, मोर घी में फायदा नहीं मिलत हे। घाटे घाटा हे। वो कोहड़े किसानी बताथे जी साहब। अच्छा। त मैं बताएंव, कैसे ओकर विधि विधान लगाथे। त मैं चाय बना दे बेटा। त मैं कहेंव साहब, हाँ। नानकन पहिली थौना खन ले, खातू डाल दे, माटी डाल दे, दू चार ठन बीजा डाल दे, पानी रुतो दे, 4 दिन में दू पान निकलही। ठीक। 8 दिन में चार पान, 12-15 दिन में नारा फेंकथे, हाईब्रिड के जमाना हे। हाँ। अउ वइसे पिसौंधी लगिस, त नानकन लोआ धरथे, अउ लोआ धरी त गांठ गांठ में फरथे सेठ। हाँ, हाँ। अच्छा। कोहड़ा फरथे, फरथे कोहड़ा। नहीं सेठ जी। हाँ, हाँ, वही बात है। अइसने बताएंव। हाँ। त वो लोआ के कतका बड़ फुल साइज आथे। त साइज ले पूछिस नहीं सेठ। हाँ। तेला मैं बताएंव साहब, पहिली त अतका बड़ धरही फूल के पीछू में। 4 दिन में अतका बड़, 8 दिन में अतका बड़, 10 दिन में अतका बड़। अब एक हाथ में तुम्हारे की धरे थे। ये दे। अच्छा, चलते चलते बता रहे थे। अच्छा, अब ठीक। साइज हाथ में फूल हो गए। हाँ। अब ये हम मरकी धरा हे। हाँ। अब कति बतावंव, मत पूछ सेठ, मत पूछ सेठ, कहेंव। अच्छा। नहीं मानिस। आखिरी में नहीं, थोड़ा फुल साइज तक के जाए के लड़की। अब मैं कहेंव, कति बल्ला बतावंव भगवान, ओकर बाद कहेंव, मोर छाती डाला देख कहेंव। ए मेर से शुरू करेंव साहब। हाँ। अतका बड़, अतका बड़, अतका बड़। हाँ। फेर कहेंव, झन पूछ सेठ, झन पूछ सेठ। क्यों, मना कर रहे थे? हाँ, ये मना कर रहा तो मैं फुल साइज बताता हूँ। अच्छा, अच्छा। हाँ, त मैं कहेंव, तोला फुल साइज देखना हे, हाँ। त 1.5 महीना में ना। मरकी धरे हे, हाथ ह छूट गे, भट ले मरकी गिर गे। त ये बताते मोला, मोला दोनों हाथ से बताना हे, त मरकी उतार देता, अइसे मोला बता देते।